बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। आज हम जो चैप्टर पढ़ेंगे वो है आसान सिंधी का क्लास 5 की बुक में से। चैप्टर का नाम है असांजो प्यारो नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। ठीक है, तो इस चैप्टर को पढ़ेंगे और इसको मैं आपको समझाऊंगी और उसके बाद इसके क्वेश्चन आंसर करेंगे। ठीक है, तो असांजो प्यारो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ख़ातम नबीयीन। तर्जुमा इसका, हज़रत मोहम्मद अल्लाह ताला जो रसूल आहे ऐं अल्लाह ताला जो आख़िरी नबी ऐं रसूल आहे। सदन आल असहाब सڳورن रज़ी अल्लाह अन्हुम अजमईन जे मथां अल्लाह ताला जी रहमत ऐं सलामती हुजे। पाण सڳورا सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अरब मुल्क जे मक्के शहर में ॼावा हुआ। नंढे हूंदे खां ई पाण सल्लल्लाहु।